के बात है? कुण था यो? कोई आवे उसने रोक दिया करे। बोल्या था मैं उसने, उसने सुणी कोनी मेरी। न्यू तो घर में गदर मचा देंगे। राकेश कड़े सै? राकेश तो कोनी आड़े। अर वा बहू? बहू भीतर सै। फिर आड़े आप के करो सो? न्यू कोई आई जा, कोई जाई जा। बड्डे स्याणे का मतलब के हो सै? घर की रुखाळी करण का हो सै। मेरे तै कोई बूझे सै, सीधे जा हैं। न्यू किस तरह चले जांगे म्हारे घर ने भीतर? पूछ ले जाके। न्यू तो वो कोई भीतर बड़ जाएगा म्हारे, यो कोई मतलब सै? गदर मचा राख्या सै म्हारे घर ने। बता, बड्डे स्याणे बैठे बाहर ने तो उन तै बात करणी चाहिए आणियां ने। यो थोड़ी ए सै के भीतर जाके बात करेंगे। अर म्हारे इबकै कोई भीतर बड़ गया ना, उसकी टांग नी काट ल्यूं तो मेरा नाम बाला नी। मैं पूछूं सूं उस बहू ने। जा पूछ ले। आए, ए मोनिका, बाहर लिकड़। मखा घणी ठाडू ना बोले, बहरी कोन्या मैं, ठीक? मैं सूं बहरी, तू क्यां नै सै? तू सै तो इसमें मेरी के गलती होगी? वो के कहण आया था टिंगर आड़े? कौन आया था? वो छोरा आया था रे। अच्छा, इब तेरे तै पूछ के आवेंगे वे? क्यों? आड़े किमे धर्मशाला सै अक ले कोई बड़ जाएगा? भाभी लागूं और मिलण आ रहा था, देवर लागे मेरा। तेरा ही सै देवर, और के किसे का देवर सै? हैं? बड़े छोटे की शर्म भी होंदी होगी, आगी समझ में? अर जै इबकै आड़े बड़ गए ना कोई सा छोरा भीतर देवर, टांग काट दूंगी, मेरा नाम बाला सै, समझ गई? तेरे पै जो बस की हो ना, वो कर ले, और सिर में भड़क ना दे मेरे। तेरा ही भड़क हो सै, सिरे तू ले रही सै, मेरे बाप की देखी, कड़क करम में धरी थी। सत्यानाशन, छोटे बड्डे के कान कादे होया करें, थोबड़ा नै लार के फट आओगी बाहर में लिकड़ के। ऐसी सेवा कर दूंगी, समझ में नहीं आओगी तेरे। बूढ़ा कित्ते का है कोनी, कि मना का। अरे बावली, कौन मानना है? तू क्यां खातर बड़बड़ करया करे? के करूं, देख्या तो कोनी जांदा। तमने के बेरा कोनी, देख एक म्हारा टेम था, ओड ओड घूंघट काढ्या करदे देवरां तै भी। हाँ। अर सासू आ जांदी भीतर, तो घूंघट कोनी खोल्या करदे। कितना डर लाग्या करदा, अर कोई बाहर तै आंदा ना, पोळी में बैठ जांदा, कदे कोई भीतर कोनी बड़्या करदा। थारला टेम दूसरा था, अर इब आळ्यां का तो टेम दूसरा सै। के आग टेम सै। ठीक सै ताई, जाऊँ। अच्छा ताऊ, जाऊँ मैं तो। अच्छा। जा भाई। तू के कर लेगी इब? किमे करूंगी वो, मैं ए करूंगी, तेरे बस का कोनी किमे। मैं तो इसा कर दूंगी, समझ में कोनी आओगी उसके। कर ले फिर जो करो। तो काम का तो एक का भी लक्षण कोनी, हैं? तड़के उठ के वो थोबड़ा ले सै पोत, अर कह रहा कितनी सुथरी सै, जब बरण सरकी हो तो बेरा नी के करे। सारी देह नलकी घाम में खराब होगी। बाल्टी सै या मांजी कोनी, ना कि नुए छोड़ दी। उरै आ रे छोरा। भाई, मेरी बात सुन ले। देख, कोई बिना बोली अर हम पोळी में बैठे सां और कोई सीधा घर नै जा सै ना, मेरी आत्मा बळै सै। भाई देख, यो काम मेरे तै कोनी देख्या था। कौन गया? तेरी बहू नै समझा ले, कौन गया वो तो उसतै पूछ लिए तू, सारी मैं बता दूं। अरे माँ, एक आधा बालक कोई आ जा है, काम करवाण खातर बुलाया हुआ कोई, उसमें भी थारा रोना पड़ जा है। किसे नै आण दोगे, कोनी आण दो घर में, नू बताओ पहले तो। अरे हम आण तै कोनी नाटदे, आओ तो कम तै कम म्हारे तै भी राम राम श्याम श्याम कर ले, हम भी बैठे सां क्यां खातर। अरे दुख रहो हो तुम किसे नै, कौन राम राम करेगा तुमने? थारा दिमाग है ना, उम्र के साथ साथ सटिया गया। अच्छा भाई। हाँ। थारा आला ठीक सै। अपना है ना माँ, दो रोटी बुढ़ापा में खा लिया करो आराम तै, ठीक सै? राम के नाम लेने की उम्र सै। ठीक सै भाई, तेरी भी यही राजी सै तो। हाँ तो मैं न्यू ए कहूँ माँ, थम तो इसका करैक्टर पै आंगली ठाण लग रहे हो। मैं बेटा गलत कोनी कहंदी, तो और किते चल्या गया। मैं तो सिर्फ इतनी ए कहूँ सूं भाई, बूढ़ा बूढ़ी घर का ताला बताई। कोई आवे, हमने बोले, मैं यो काम करवाऊँ सूं माँ, तेरी बहू का भी हक सै पूछण का। तो हमने बता दे तो म्हारा भी मन राजी हो जाए। थारा मन राजी करण का टाइम कोनी म्हारे पे, ठीक सै? वा करे, वा ठीक करे। ठीक सै भाई, करे सै तो एक दिन तू ए न्यू कहेगा माँ ठीक कह थी, कर ले जो थारा जी करे। किस तरह उदास बैठी रहे? उदास के श्याणा, माँ ने दिमाग खराब कर रखा है। आज के कह दी माँ ने? कोई दिन जा है जिस दिन वा ना कहे। अर बात बता दूं, आंधे पीछे इस घर में कोई माणस नहीं आणा चाहिए। माणस नहीं आणा चाहिए? कौन आवे? गुरमीत तो आवे है। गुरमीत आवे है अर ढब्बी तेरा, तन्ने बूझण आवे। माँ इलम मेरे पे घाले है। इस माँ ने भी दिमाग खराब कर दिया यार। बता, मैं घर का सारा वो धंधा फूकण लाग रही, खाट तै उन्हें उतरण नहीं दूं, और फिर भी वे मेरे ऊपर इलम घाल रहे। अर बेरा के, गुरमीत मेरे बहुत काम आया है, ठीक सै, उसका सर्टिफिकेट तै नौकरी लाग रहा हूँ मैं। श्याणा, या बात तू माँ ने समझा, मेरे ऊपर ताती तावली रह है वा। कोई बात नहीं, मैं माँ तै बात कर लूंगा। बाकी तू एक काम कर ले ना, एक दो बार स्यामी बोल पड़ माँ के। मन्ने भतेरी समझा रखी है, पर अपनी हरकतां तै बाज ना आ रही वा। न्यू कोनी आवै हरकतां तै बाज। एक दो बार स्यामी जवाब दे, आपे चुप हो जाएगी। मैं के दूंगी श्याणा जवाब, थम देखो इस बात ने। चल ठीक सै, तू कर एक बार चाय पानी का कर। ठीक है, थम हाथ मुंह धो लो, मैं चाय बना दूंगी। चल ठीक है। माँ ने दिमाग खराब कर दिया है बेचारे ने, टिकणे कोनी दे इसने। ले आई के सुवाड़ी? ले आई मैं तो सुवाड़ी। सबर का मुक्का मार के आराम तै बैठ के रोटी खा ले, इस्से में अपनी भलाई सै। मेरे ताईं तो उन्नै दे दी सुवाड़ी, बैठ गई मैं तो सबर का मुक्का मार के। चारा भी के सै। माँ। हाँ बेटा। बाबू। हाँ। क्या कर रहे हो? बैठे सां भाई। माँ, किमे रपिये दे दे, मेरे तै जाना है। बेटा, मैं कड़े तै ल्याऊं? तो बता फिर मैं किस पे मांगूं? हामी नै तो भाई 2,500-2,500 रुपये पिलसण मिले सै, वो हमारी दवाइयां पर लाग जा सै। अपना काम धंधा देख ले किमे। काम धंधा कर लेंगे माँ, इबे के उम्र होई सै कमाण की, तै भी। तेरी उम्र कमाण की कद होगी और? हैं? कद होगी? घणा बड़दी ए लाग जा, तू भी कलेश करण बेकाम ने। तो म्हारे पे हों जिब देवां ना, तू राकेश पे ले ले। राकेश पे ले ले, वो तेरी लाडली बहू के पहला साइन करवाओ और फिर वो लाट साहब रुपये काढ के देगा। ले ले राकेश पे। देख ले इसकी बात। सही कहूँ सूं बाबू। तो यो काम क्यों न करया कर तेरा? तो बाबू टेम के लिए सारे कमाओ, हम कमा लूंगा बाद में। टेम में और बड़ पीपल बधेंगे तेरे। देणे हो दे दे माँ। कड़े तै दे द्यां, हैं? ए, तू कड़े चाली? अरे माँ, टोक दिए, ब्याह नहीं जावां थे। बूझण का हक सै के नहीं मेरा, वा भी ना बूझूं। सारा काम कर लिया के? मन्ने मेरी तरफ तै सारा काम कर रखा है, बाकी बच रहा हो ना तो निपटा लिए। अच्छा, के खरीद के ल्याओगे भाई ब्याणी तै? इब तन्ने सारी बता दूं के के सामान लावांगे? मन्ने क्यां नै बतावै, कर ले किमे करणा सै वो, इस घर की दादी आगी तू। फिर भी तू अपनी हरकत तै बाज ना आ रही, ले जब भी टोक दे है। जाओ, ये दो जोड़े हाथ, करड़ा काम हो रहा है। ठीक बोलणे कोनी दी। तो ठीक है। लाडला बेटा। चल, चल। हाँ, जा। इब देणे कोनी देणे रुपये? अरे कोनी। तार रोना पड़ जा, रुपये मांग दिए कोनी। नी ना बाबू, नी ना तू सै। कोनी। कमाया करे, अपाहिज सै। अपाहिज सै। न्यू कह दे बाहर का ना बड़या कर। बेकाम ना अपाहिज सै। कुआं में पड़ जा। एक नै तो लोटा तै मतलब सै, एक नै म्हारे तै सै कोनी कोई मतलब। घर में सां के ना सां कोई मतलब कोनी, बूझ लिया तो। अरे बोली बाली बैठी रहा करे, क्यों माजने मरवाया करे? कोनी डट्या जा, ना देखे जाया करें ये काम बड़े आदमियां तै। के घर में रहणा सै यो? भाई राकेश। हाँ बाबू। भाई, हम बैठे सां। समझ में आ गई? कोई बाहर तै आवै, मैं बैठा सूं, तो मेरे धोरै ही बतलाण का हक सै, ना कि भीतर जाणा। सीधा भीतर जाणा तो हम क्यां खातर बैठे, म्हारी चालदी सै नहीं। चालण आली कौन सी बात सै इसमें? मन्नै तो समझाण का फर्ज था, वो मानो थारी मर्जी, ना मानो तो हम टाल कर दें। एक तो माँ लाग रही है प्रचार करने, या बहू कोनी भुआसा बना दिया थमने। एक बाबू तू बात भी कह जा है और फिर न्यू भी कह बोले मैं तो समझाऊं था। एक काम करया कर बाबू, आराम तै बैठ के रोटी खाई जा, बस आराम के नाम ले, ठीक सै? ठीक सै भाई, थमने करणा है वो कर लियो। हाँ बस ठीक सै, मैं बदनाम करी जाएंगे। ये देखे है? कौन था यो? कौन के था? सच बता दे, कौन था यो? कोई ना था। झूठ ना बोले। श्याणा, मन्ने झूठ बोल के के मिलेगा? इस बात का तू बता। थारा दिमाग फिर रहा है, ठीक? मैं खड़ा खड़ा देखण लग रहा था उड़ै तै। साच बता, कौन था? खिल खिल दांत पाड़न लग रही थी इसके साथ तू। कोई कोन्या था, थारा दिमाग फिर रहा है इस बात में, और थम मेरे पर शक कर रहे हो। शक कोनी, दाल पूरी काली लागण लगी मन्नै तेरी। स्याणा, कोई ना था, थम जाके देख लो एक बै। सच बताओगी, कोनी बतावै? कोई ना था। कोनी बतावै सच? कोई ना था स्याणा। सच कोनी बतावै, हैं? कोनी बतावै सच, हैं? घर नै चल। मैं बनाऊंगा तन्नै, घर नै। बेरा ना दोनों ही कड़ै जा रहे हैं। किस टाइम गए थे? किमे रोटी टुक्का बना ले रे बाबू। बना ली के पछे तो भी भूख सी हो। अतरा सवाल लागी, तेरे तो बता दे से। स्याणा, मैं किमे नहीं करा। तन्नै? हाँ, तन्नै जान। इसनै इसका सामान दे दे, रात तक गेट आउट कर दे माँ। न्यू क्यूकर कर दे, क्या बात होगी? मैं क्या बताऊं माँ, मन्नै शर्म आवै बतांदे नै। जो थम कहा करते ना, वही बात हो रही है। तेरै जी तै कोनी जची ना, हैं? ये तो माँ बूढ़ी लाग गई तन्नै। मेरे इब जचगी। और मैं इसनै देखणा कोनी चाहता। बेटा, ये छोटी छोटी बात तो घर कोनी बिगाड़्या करें। या छोटी बात सै? और क्या करेगा ये तू? मेरा लहू बळ गया जब देखी मैंने उड़ै। अर बतांदी कोनी कौन था। गली में जलूस ना काढो, आराम तै बोल ल्यो, बदनामी होवै सै। इसनै न्यू कह दे, तो सामान घाल लेगी और इसनै धक्के मारो अड़ै तै। ना भाई, ब्याह के लिए ऐसा न्यू क्यूकर सामान घाल लेगी? तो फिर मैं जाऊंगा, मन्नै इसतै तलाक चाहिए है। तलाक? मन्नै इसतै तलाक, हाँ, मन्नै इसतै तलाक चाहिए है। गुड्डा गुड्डी का खेल कोनी हो, तलाक चाहिए सै। बैठ जा, आराम तै बात करांगे। जाए, तू चल जा भीतर नै। बोला थोबड़े की। या उम्मीद थी, घणी ए समझाई। इसका सामान दे दे, इसनै अड़ै तै भजा दे, मन्नै यार देखे अच्छी कोनी लगती। बेटा, बैठ के आराम तै बात करांगे, इतना छो में ना आवै। आगी समझ में, एकदम तो बात नै नहीं बिगाड़्या करें सैं। देखा, समझावांगे। या मेरी गलती होगी, मन्नै गौर ए कोनी करी पहले। हो जाया करै सै भूल, कोई बात नहीं, किमे चा पानी पी ले और थोड़ा ठंडा दिमाग कर। और अच्छा? आँख मीच के विश्वास कर लिया मैंने इस पे, बस। मेरी पहले मान ले तो पुआड़ा कोनी हो रियो। समझ में कोनी आंदा, के करूं? किमे कोनी करणा, जाके आराम कर ले थोड़ी बार, और दिमाग नै शांत रख, और किमे ना कहिए बहू नै, मारिए ना हाथ कोनी ठा कर लुगाई पे। मैं कोनी जाऊं भीतर ही। अच्छा, ना जा तो। हाँ। हाँ, ले थोड़ी बार छोरी छारियां में। कह दियो उसको, चली जाएगी। मैं समझा दूंगी, बैठ जाओ आप अड़ै। बिजली पड़ी थी इनकै थोड़ी सी बार में। अरे के करेगी बे? लेट करेगी के? चाल, उठ ले बे। के जाओ ही बे? तेरे मामा कै जावां हां। मामा कै जाओ हो, मैं 1 रुपया मांग ल्यूं, फिर उसकी सुहाण कोनी, इब रुपये कित्ता की थारे पै? उड़ै तो आमदनी सै। हाँ, आमदनी का सै। मैं थारै किमे कोनी लगदा? सब किमे लागै है, कल। लागै है। पड़े रे, भौंकै ना। ठीक सै। दिमाग खराब करे। भौंकै ना। कौन सा आ रहे हो चौधरी? लेवा रोज फोन करते हैं, के मतलब हो रहा है? राम राम सा। राम राम होली। के बात होगी? बात क्या तो कोनी होगी। क्यों दंगाला सै? क्यों, दूसरे दिन छोरी का फोन जा है मेरे तो, रे बाबू, मन्नै किमे कह है, किमे कह है, के बात सै? बैठ जाओ। छोरी तेरे सै के? हाँ, मैं कोनी कहंदा इसनै। मेरे सै। बात सुन चौधरी, छोरी बेच कोनी राखी, ब्याह राखी है, समझ गई? वो सागर ना हो, मैं पानी ले आऊं हूँ। पी राख्या थारा पानी, मन्नै कोनी पीणा। और चौधरी नै बात, छोरी नै बुला, कड़ै है वा। छोरी नै कोई फांसी कोनी तोड़दा, आगी समझ में? मौज मारै सै, क्यां की कमी कोनी अड़ै। मैं फालतू बातें नहीं सुनना चाहता, मैं थारी चिक चिक तो सुन लिए, सुन सुन के परेशान हो लिया रोज का। हम परेशान कोनी होंदे। थारा के परेशान होता? ले और मेरे तो फोन करो रोज रोज। क्यां की भड़क देण आया सै तू, हैं? भड़क देण आया हूँ, और मेरे भड़क हो रही रे। आराम तै बैठ जा, चाय पानी पी लिए। आराम तै बैठ जा। बैठो, बैठो। के बैठा है? दिमाग खराब कर राख्या है। कड़ै है मीनू? राम राम। राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै? हाँ बाबू। बता, के हो रहा है इसका, के बिगड़ रहा है? किमे कोनी बेटा, झोला ठा लिया अपना। झोला? हाँ, लिया तेरा वो बैग बुग किमे। ढिंगरी तेरे ती कह दिया, बैग ठा लिया। समझ कोनी आवै तेरे? कितने जगह? के बात है? दो रोटी सै इसके खातर घरां। बात नै बिगाड़्या ना करें। अच्छा, आगी समझ में? स्याणे माणस बात नै सुधार्या करें सैं। या बात तो बिगड़ेगी, आज नहीं दो दिन पाछे बिगड़ेगी। कोनी पार पड़ै थारे गैल म्हारी। हम इसकै सींग कोनी मारदे। अरे या दाऊं ठीक ठाक सै अड़ै। थारै सींग हो तो वो भी मार लो, तो हम थारै सींग सै ही कोनी। बात सुन ले चौधरी, मैं करवाऊंगा तलाक और कोर्ट में घिसूंगा थामनै सारयां नै। तू ले जा तेरी ले लड़ी नै, हमनै जरूरत है कोनी इसकी। हमनै भी कोनी जरूरत, ठा ले बैग नै। छोरी तेरे ती कह दिया, ठा ले बैग, सोचै के है? भीत तो हो रही है, मैं न्यू कहूँ लिया बैग नै चल। ना बाबू, मैं नहीं जाऊंगी इस घर नै छोड़ के। माँ, मन्नै माफ कर दियो, पर घर में छोटी मोटी बात सबकै होया करै, पर मैं इस घर नै छोड़ के नहीं जा सकूँ। बाबू, जिस दिन तन्नै मेरा ब्याह कर दिया था, उसी दिन तेरे घर तै मेरी डोली उठ गई थी। अर न्यू कह्या करै, बेटी का सासरा तो उसकी अर्थी उठ्या करै, तो मन्नै न्यू मतना ले जावै। हो री अर्थी, मैं तलाक करा के रहूंगा। अच्छा, तलाक करवा के रहोगा? दे दे बेटा तलाक, कोन्या जरूरत हमनै इसकी, ले जा। माँ, मन्नै तलाक कोनी चाहिए, या ही ठीक सै। मैं तो इस बिना रह कोनी सकता भाई। माँ, छोटी मोटी तो हो जाया करै आपस में। देख ले। माँ, हमनै माफ कर दे, आगे हम घर में किमे रोला नहीं करेंगे, पर मन्नै न्यू मतना कर दे। अब बाबू। ठीक सै, बालकां तै किमे गलती होगी होगी, उननै भी माफी मांगै तो दे दे। ठीक सै भाई, लदो बदो अर सुथरी ढाल रहो बेटा। अर देखे, घणा छो मारण की जरूरत कोनी चौधरी साहब, हर घर की कहानी है, छोटी मोटी बात कोई सासू भी कह दिया करै, कोई आपस में बालक लड़ पड़्या करै। चौधरी नै गरम होण का कारण यो ए था अक इनकी रोज की झिक झिक, ठीक सै। अर आज मैं न्यू ए गरम होके आया था, मखा कह तो न्यू नर के न्यू करे दूंगा, मगर इन बालकां की दोनों ही आपस में जै सुलह खावै है तो आपणे के दिक्कत सै? ना, ठीक। रल के, रल मिल के खूब रहो। बहुत बढ़िया बात। छोरी ब्याही क्यां खातर जा है? न्यू ब्याही जा है भाई, अपणा घर बसाओ और बसो रहो ठाट तै। ठीक सै बेटा, आगे चुटमुट ना करियो। कोनी करूँ, मैं कोनी करूँ। और उरे की एक बात और है। बेटी, सोच समझ के अपणा घर चला, हम कै साल के सां, तमनै दोनों नै रहणा सै। चौधरी नै, उरे की एक बात और है, किसे नै सही कही है, बोल्या बीर मर्द दुख सुख के साथी, ढक्या ढोल रह जा सै, स्वर्ग बराबर घर लागै, जब बोल में बोल रह जा सै। जाओ बेटा, माफी साफी हो रही है, जाओ चाय बना लो भाई। लाऊं बाबू। जा बेटा, तू भीतर जा। जाओ, कर लो काम। बैठ जाओ। ठीक सै चौधरी नै, जो तमनै कह्या मन्नै वो ए करया, अर फिर भी जै मेरे मुंह तै किमे गलत लिकड़ गया हो तो मन्नै माफ करियो। ना चौधरी साहब, कोई गलत कोनी लिकड़्या, अर बहुत बढ़िया करया आपनै। हमनै कह्या था वो आपनै करया, our new है थोड़ा सा ध्यान भटक गया था आपकी छोरी का, अर इब बात रसी आगी, और आपणै के चाहिए सै? ना, ठीक बात।